ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह काली 2 दिन के छत्तीसगढ़ प्रवास म छत्तीसगढ़ अवइया हे। राष्ट्रपति अपन प्रवास के दौरान बिलासपुर स्थित गुरु घासीदास विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म बतौर मुख्य अतिथि शामिल होही। श्री कोविंद विश्वविद्यालय परिसर म नवनिर्मित भवन मन के लोकार्पण घलो करही। राष्ट्रपति ह 1 मार्च के बिहनिया रांची विमानतल ले भारतीय वायुसेना द्वारा स्वामी विवेकानंद विमानतल रायपुर आही। श्री कोविंद ह हेलीकॉप्टर ले बिलासपुर जाही अउ उहां 2 मार्च के आयोजित दीक्षांत समारोह म शामिल होही। एखर बाद रायपुर आके भारतीय वायुसेना के विमान ले दिल्ली लहुट जाही। छत्तीसगढ़ म आयकर विभाग के छापा आज तीसरइया दिन घलो जारी रिहिस। आयकर विभाग के टीम ह आज रायपुर के पूर्व पार्षद अफरोज अंजुम अउ कारोबारी गुरुचरण सिंह होरा के घर घलो छापा मारिन। आयकर विभाग के टीम ह मुख्यमंत्री के उप सचिव सौम्या चौरसिया के भिलाई स्थित निवास ल घलो सील कर दीस। आयकर विभाग के टीम ह करीब 30 घंटा ले सौम्या चौरसिया के आवास के आगू म कैंप लगा के रुके रिहीन। उहें, आबकारी विभाग के ओएसडी अरुणपति त्रिपाठी के घर म घलो आयकर विभाग के कार्रवाई जारी हवय। आयकर विभाग डहार ले छापा के ये कार्रवाई परन दिन ले शुरू होए हे, जेमा आयकर विभाग के टीम ह राज्य के कुछ बड़े कारोबारी, वरिष्ठ अधिकारी अउ निवास कार्यालय म छापा मारिन। इही बीच, छापामारी के विरोध म कांग्रेस कार्यकर्ता मन आज पार्टी के प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम के नेतृत्व म आयकर विभाग भवन के घेराव करिन। एखर पहिली कांग्रेस के कार्यकर्ता मन ह गांधी मैदान म इकट्ठा होके रैली के सकल म सिविल लाइन के आयकर विभाग भवन रवाना होइन। ए दौरान पुलिस अउ प्रदर्शनकारी मन के बीच झूमाझटकी घलोक होइस। एखर बाद प्रदर्शनकारी मन ह एडीएम ल ज्ञापन सौंपिन अउ प्रदर्शन ल खत्म करिन। राजधानी रायपुर म लोगन मन ल निशुल्क कानूनी सलाह दे बर राष्ट्रीय विधिक सहायता प्राधिकरण नालसा हेल्पलाइन के शुरुआत करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर जिला न्यायालय परिसर म आयोजित कार्यक्रम म देश के ये पहली निशुल्क नालसा विधिक सहायता हेल्पलाइन नंबर 15100 के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि देश के पहली नालसा विधिक सहायता हेल्पलाइन के शुरुआत छत्तीसगढ़ ले होवत हे, जेन ह राज्य बर गौरव के विषय आय। ओमन उहू किहिन कि जरूरतमंद लोगन मन ल जल्दी, सस्ता अउ सुलभ न्याय दिलाय खातिर ये हेल्पलाइन बड़ा मददगार साबित होही। ए अवसर म मुख्यमंत्री ह न्यायालय परिसर म करीब 2.5 करोड़ रुपया के लागत ले बने एडीआर भवन अउ 1.25 करोड़ रुपया के लागत ले बने न्याय सदन के भूमि पूजन करिन। न्याय सदन म निशुल्क विधिक सेवा, सलाह, सहायता के संगे संग लोक अदालत अउ विधिक साक्षरता शिविर घलो आयोजित करे जा सकही। इहां दूर दराज ले अवइया जरूरतमंद लोगन मन बर रात म रहे के व्यवस्था रिही। सुपोषण अभियान म सेहत अउ पर्यावरण संरक्षण बर मुंगेली जिला म आज मुंगेली मैराथन के आयोजन करे गिस। 5 अउ 10 किलोमीटर के मैराथन म देश अउ विदेश के प्रतिभागी मन बड़ संख्या म हिस्सा लीन। बिहनिया स्थानीय विश्राम गृह ले ये मैराथन के शुरुआत होइस। 10 किलोमीटर मैराथन प्रथम वर्ग म प्रथम स्थान केन्या के साइमन अउ महिला वर्ग म केन्या के चकलीन ह हासिल करिस। अइसने 5 किलोमीटर मैराथन पुरुष वर्ग म प्रथम स्थान रतनपुर के सुलेमान खान अउ महिला वर्ग म दुर्ग के प्रियंका साहू ल मिलिस। ये मौका म विजेता प्रतिभागी मन ल नगद राशि, पदक अउ प्रमाण पत्र देके सम्मानित करे गिस। कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भुर्रे ह किहिन कि 10 अउ 5 किलोमीटर के दूरी के मैराथन ल आने वाला साल म 31 किलोमीटर कर दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज होवइया राज्य मंत्री परिषद के बइठका कोनो कारण ले स्थगित कर दे गे हे। ए बइठका पहिली कोरबा जिला के सतरेंगा म होने वाला रिहिस, जेखर जगह ल बदल के रायपुर के मुख्यमंत्री निवास करे गे रिहिस। आज मुख्यमंत्री निवास म आयोजित कैबिनेट के बइठका ल स्थगित कर दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। बीजापुर जिला म एक झिन माओवादी ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। आने माओवादी मन ह ओला मार के घायल कर दे रिहिस। कइसनो करके वो ह पुलिस करा पहुंचिस, जेला अस्पताल म भर्ती कराए गिस। बालोद जिला के अगरतला के 30 पहिया वाहन के अनियंत्रित होके पलटे ले ओमा सवार एक दर्जन ले जादा मजदूर मन घायल होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।